ये हरे तरिया पार, ये दे हमर दोस्त के गांव के, एकर गांव हरे। कोन गांव हरे तुहर, बता दे। मैं खुद नहीं जानों। खुद नहीं जानो कथे संगवारी हो, अपन गांव के नाम ही नहीं जाने जी, रथे यहाँ। बता ना कोन गांव हरे। कोन गांव हरे जी, ते कहा था जी, कोन गांव है जी? गजब बेइज्जती है। कोन गांव है, मोर याद नहीं है ना, ते बता न त बने जाने। देख सकथो संगवारी हो, कतना पानी भरे हे, ये दे। आ दे, पूरा सब झन बोहा के जात हे। ए डहान ओ डहान ले चारों मुड़ा देख सकथो। अउ वहाँ दे संगवारी हो, मछरी पकड़त हे एकर गांव में, एकर गांव के तरिया में। नंगरू नंगरू टूरा मन ह। नंगरू नंगरू टूरा मन कथे। अभी मजा आएगा ना भिड़ू। हेलो संगवारी हो, मोर नाम है लेखराम देवांगन। मैं आज जात हूँ साइकिल ला बनवाए बर। फिर ये साइकिल ला बनवा के मैं जाहूँ कुमरदा। कुमरदा मतलब हमर ग्रामीण बैंक। फिर वहाँ से जाहूँ मैं ह हमर दोस्त घर। तब बने रहू संगवारी हो मोरे ब्लॉग में, मोरे छत्तीसगढ़िया के ब्लॉग चैनल में। अउ अगर अच्छा लगे मोर ब्लॉग ह त लाइक सब्सक्राइब करू संगवारी हो। त चलो जाथन संगवारी हो। Ready steady go. तुमन ला डेली एमे व्लॉग देखे ल मिली संगवारी हो, ये मोर यूट्यूब चैनल में बने रहू। मैं हा काली आंव संगवारी हो अपन मामा के यहाँ से, वहाँ ठेकेदारी करथे मोर मामा, त देख रेख करत रहूँ, साथ में काम भी करत रहूँ। त बने रहू मोर ये वीडियो में। मिलथन संगवारी हो कुमरदा म पहुँचे के बाद बैंक में, कुमरदा के बैंक में। हेलो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ कुमरदा। साइकिल ला बनवाए ल दे रहा हूँ संगवारी हो, नहीं बने कथे साइकिल स्टोर में, तो मैं जात हूँ बैंक। देखथन संगवारी हो, पैसा जमा होथे कि नहीं होय। देर बाद मैं जावत हों दे संगवारी हो कुमरदा ले अपन दोस्त के यहाँ, जिहाँ मैं बैंक गे रहे हूँ पैसा जमा करे बर। अब मैं बहुत दिन बाद जात हूँ संगवारी हो, आज अपन दोस्त से मिले बर दूसरा गांव। देख सकथो साइकिल में। त मोर ये व्लॉग में बने रहू संगवारी हो। संगवारी हो, एदे पहुंच गए हमर दोस्त के गांव घुपसाल। अब जावत हन सीधा उनका घर, त बने रहू ये व्लॉग में। हेलो संगवारी हो, कुछ देर बाद एदे पहुंच गए हूँ अपन दोस्त के यहाँ। अभी खाना खा के जात हन हमन ह खेत डहान। एदे, ए हरे हमर संगवारी, जे मोर संग पढ़े हे। मैं ह नहीं, नहीं, मैं एकर संग पढ़े हूँ। मैं एदे अभी जात हन खेत डहान। का का बोहो तुहर खेत में? उरीद। उरीद अउ का बोहो? होगे जी। उरीद भत बोहन कथे जी। त बने रहू ए मोर व्लॉग में। ए हरे तरिया पार। ए दे हमर दोस्त के गांव के, एकर गांव हरे। कोन गांव हरे तुहर, बता दे। मैं खुद नहीं जानों। खुद नहीं जानो कथे संगवारी हो, अपन गांव के नाम ही नहीं जाने जी, रथे यहाँ। बता ना कोन गांव हरे। कोन गांव हरे जी, ते कहा था जी, कोन गांव है जी? गजब बेइज्जती है। कोन गांव है, मोर याद नहीं है ना, ते बता न त बने जाने। देख सकथो संगवारी हो, कतना पानी भरे हे, ये दे। आ दे, पूरा सब झन बोहा के जात हे। ए डहान ओ डहान ले चारों मुड़ा देख सकथो। अउ वहाँ दे संगवारी हो, मछरी पकड़त हे एकर गांव में, एकर गांव के तरिया में। नंगरू नंगरू टूरा मन ह। नंगरू नंगरू टूरा मन कथे। अभी मजा आएगा ना भिड़ू। हमन कहाँ जाथन? खेत। खेत मतलब? खेत मतलब खेत। खेत मतलब खेत जाथन संगवारी हो। मोरे व्लॉग में बने रहो, तुमन ला पूरा आज के नजारा दिखाहूँ खेत डहान के। प्रवेश द्वार। प्रवेश द्वार। का प्रवेश द्वार? ये दे प्रवेश द्वार खेत डहान जाए के। छत्तीसगढ़ी राचड़। ये फंस गया सीएम। ई डहन ले जाथन हमन ह खेत। ये दे संगवारी हो, ये हरे जोंधरा, अउ एला भुट्टा भी कथे ना छत्तीसगढ़ी में। हमें मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। अउ ये डहन ए दे, का कथे, का फसल कथे? गर्मी फसल, गर्मी फसल बोए हे धान, एती। अउ वहाँ दे कोलिहा बैठे कथे, देख सकथो संगवारी हो। देखत नहीं हे फेर। आप कहाँ थे ज्ञानी बाबा? कति जाबो? एती चल ना गा। एती जाथन संगवारी हो। त ये लॉन्ग वाला बनाथन ना, बड़े 5-10 मिनट के। त मिलथन संगवारी हो कुछ देर बाद। संगवारी हो, ये तो पहुंच गए हमर दोस्त के घर के खेत। ये देख सकथो संगवारी हो, अब ये हरे, ये का हरे? लाइन करंट मत लगे के कइसे रुन दे। ए डाहन कोई आ जाए मत कहिके संगवारी हो। ये दे भुलक के अब मैं जात हों पंकज करा, वहाँ दे खड़े हे पंकज अउ ओकर बाबू, वही कर जाथन संगवारी हो। वो दे घंटी लगे हे अउ शीशी भी, बियर बाटल, जे हे डहन आए मत कहिके वइसने टांग दे संगवारी हो। कोई भटके मत कहिके। अच्छा, हमको सिखा रिया है। ये हरे बोर, ये दे इसे से आथे पानी। अउ ये हरे मोर दोस्त संगवारी का पापा, पंकज के बाबू। ये दे। ते का कर? व्लॉग बनात। हाय कर दे इसे। ते काबर हे कर सकता? वीडियो बनात। पंकज, ये चालू ही नहीं है वीडियो, देख तो। देख ना। ये बे। ए हर बोर, ए दे, ए हर बोर, ए पानी निकलत हे, यहाँ से जाथे सीधा यहाँ लेके। कते हरे तुम्हर खेत? ए दे, ई वाले हरे कथे संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के नजारा खेत खार अइसने रथे, ए दे, देख सकथो चारों तरफ। हेलो संगवारी हो, ये दे जात हन, ये दे संझा बेरा हो गे हे, अब घर जात हन हमन ह। ये दे मोर संगवारी सक, अब इहाँ से साइकिल पकड़हूँ, तहन जाहूँ संगवारी हो मैं ह। कहाँ जाहूँ? हमर घर जाहूँ, आमगाँव। ये दे जात हन संगवारी हो। अब पंकज ह मोला छोड़े ल जात संगवारी हो, पंकज ह मोला छोड़ के वापस आही अपन एक खेत डहान, काबर कि ये बेंदरा वेंदरा आत रथे ना संगवारी हो, त देखी खाए वाए मत, नहीं ते सबो उरिद ला बेंदरा खा दिही नहीं ते। ये हरे खेत डहान के नजारा संझा बेरा के। ये हरे इमली पेड़, अउ ये हरे बोइर पेड़ संगवारी हो। अइसने हे हमर छत्तीसगढ़। आना बॉस, काला देखथस? हाँ? नहीं हे बेंदरा, बेंदरा देखे ल बैठे, देखो संगवारी हो, नहीं दिखत कहा तो फिर भी। रथे जी। अउ काला खात हे एक झन, मोला देत नहीं हे। कमेंट करू संगवारी हो, मोर व्लॉग कैसे लगही ते, पहली बार के हरे, पहली पहली बनात हों मैं हा व्लॉग। नेवरिया, नेवरिया टूरा हरों संगवारी हो, छत्तीसगढ़िया व्लॉग वाले। अगर एक कन भी अच्छा लगही त लाइक करू, नहीं ते सब्सक्राइब करू या फिर शेयर करू संगवारी हो। तो संगवारी हो, ये दे हमर पहुंच गए चाइना गेट में। अब एला खोलबो अउ तहन जाबो सीधा पंकज घर। चल लगा दे तो चाइना गेट ला। देखबे तो आवत होगा एकदम। ये दे काला ओढ़े संगवारी हो, ये दे हमर पंकज दोस्त ह। डक्की ला अपन मुड़ी में टांगे संगवारी हो। कइसे रे तुम्हर तरिया ए दारी बड़ सुक्खा होगे? हर साल होथे? तो यहाँ मछरी के अलावा का का रथे? माटी, सांप। माटी अउ सांप, मेचका। अउ का का रथे संगवारी हो? तो हमन बताओ। भैंसा। भैंसा भी रथे कथे। वो तो लद्दी में रथे ना। जोंधरा। करंट मारही ना। अपने से पूछते जोंधरा खाबे का कहिके हो? ले लाबे जोंधरा धर के। जोंधरा धर के लाबे ते हैं। हमर गांव कभू भी आबे, तब कब आबे ते हैं? कब जाबे? कब जाबे? अभी नहीं जास? अभी तो कुछ काम पड़ी त जाबे ना। का काम पड़ी? त अभी पेपर होही तहन जाबे ना। काबर? तो सांझ की नात आत रबे हमर घर। तो संगवारी हो, मोर दोस्त कतना पढ़थे, बता जी, कतना पढ़थे? दूसरैया। बने बता ना। कॉलेज के दूसरैया भाग जी। कॉलेज करथो कथे, सेकंड ईयर। कोन से में करथस? कामे पढ़थस? खोली में पढ़थो कथे संगवारी हो। हमन तो घुरवा में पढ़थन, है नहीं संगवारी हो? नहीं तो कोठार में दे। अइसने कोठार में पढ़थन हमन। ये बेचारा खोली में पढ़थे। अब एकदम टूरी मन ऐसा कहा तो लजात हे, देखो संगवारी हो। ये दे आगे पंकज के घर। मोर साइकिल है बर पंचर हेबे, लेकिन हवा भरबे तहां चल देथे। त मैं जात हे दे हवा भरे ला पंकज के बाबू सक। अब सीधा हवा भर के हमर गांव जाहूं संगवारी हो। ये दे साइकिल ला धर के जात हो संगवारी हो। हवा भर डरे हो अब मैं ह। ये पासबुक ला लाए रहे हो, बैंक आए रहे हो ता। ये दे हवा भर के जात हो मैं ह अब घर। पंकज ला बाय बोल के। पंकज, चल ओते कले छोड़बे। चल नया। अब कब आबो संगवारी हो पंकज गांव? पंकज तो नहीं आए हमर घर। कब जाबे ते? पेपर बर आबे तो रुके लगही तो रो। पेपर बर आबे तो रुकबे यार। कभी पेपर के तारीख के? 5 तारीख, 5 अप्रैल के कथे संगवारी। त मिलबो अगले 5 तारीख के, जब पंकज हमर घर आही ता। हाँ, 5 तारीख के। वाह, ते तो अभी 5 तारीख के। सांझ हो जाथे, रात आत ले संगवारी मन रथे हो। तो ते उतर जाबे ना। वाह, तान कैसे करूँ मैं, काम जाऊँ? आज छोड़े बा। तो संगवारी हो, पंकज से हाथ मिला लेता है। चल हाथ मिला। जय बजरंग बली। जय सिया राम। जय बजरंग बली। जय बजरंग बली संगवारी हो। चल जाथन, बाय, टाटा, सी you. अपन ख्याल रखबे। त मिलथन संगवारी हो हमर आम गांव में। त बने रहो मोरे व्लॉग में। जात हन एदे हमन ह। बाय बाय कर, बाय बाय कर। अउ मिले लहूं त काबर बाय कहूं जी? ले संगवारी हो, ठीक है, मिलथन हमर गांव में। त संगवारी हो, ये दे पहुंच गए हो हमर घर। कुछ देर बाद, आधा घंटा बाद पहुंच गए हो संगवारी हो हमर घर। ए हरे हमर घर, नीचे से निकले रहूं मैं आज अपन दोस्त के घर जाए बर। तभी ये दे देख सकते हो, तो मन पहुंच गए होते। तो मिलथन अउ दूसरा वीडियो में संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो।